अन ये घरेन स्मशान करेर बी ताकत आपणे घरे माईर मनक्याम छ। पछ काई बणार छ आपणे हातेर माई छ। पछ येन स्वर्ग बणार छ घरेन, हा। मंदिर बणार छ, वा, वा। का स्मशान बणार छ, आपणे हातेरे माई छ। हा, मनक्यारो देव बी बणछ तो शैतान बी बणछ। हा, बणछच महाराज। एका दोई जणा जको हाटेन जारे, दोई जणा। चालतू, चालतूच, चालतू, चालतूच आंगेती अचानक गधा आवगो। अचानक। होता है पर्यंत प्राणी न चालणो, वो प्राणी झपको, फक्त मालम छ बजरंग भियानच। दन वणा रोजडा काई करच। वोन पूछ लेरो। और हातेन तोळना कोनी का कोनी। जनाती मामा, जनाती मा दिचरा देखो, एका रोजडा कोनी दखाय वन। हा। बळद दखा, रोजडा दाखल तरी वरच गाडी हुब करे मेला हानू। आ बळदेती चमकच। ठीक छ, वात विनोदेर वेगळी छ, परंतु गधा दखाय जना बाई जरा हुशारच र मामा। हो, बरोबर, बंदो घर ताबेम ले मेलतीन किंजी जको वर कडे बार र। जन मालकेन कछ, निये, काई, काई, काई केला, काई केला? हानू केरोस काई? बेन, बेन, ठीक छ, तार वात खर छ। उ कती कती भेनोई छ मारो। अन चाव छायनु। पछ उ बाई रेताणी कछ, सांभळो काई? ए, हुबर के लागो, केला काई वेगो? यांगेती तमार पामणो किमती आज के लागो। हा। मामा मन को तम, हानू जर बाई बोलती है मालकेन खूब आछो लागतो है मामा। हा। मालकेन हुबरन केरी, तमार पामणो देखणी के लागो, किम कररो के लागो आंगेती। वाह। भुरो बस र नी। हावनी। धुड़े माई आळोटो ह्यो। ई माटी घणो हुशार र। अब रोज रोज मात रातेन भजन बोलाळो काई कमी हुशार येऊ काई? जको तार वेन हानू केरी घर। हा। हो, मग मै बी के लागो। राम राम ससरो। अब जणी पामण केर बादेर माई। हाव गधा मारा कोई तरी लागे चाळो नी। हो, म ससरो केते बरोबर काळ ठीकरच पडगी, दी इंजेक्शन, हो, शिलक देऊन लागो, दी सलाईन बाटली चढावून लागो वन। निस्ता म राम राम को जे परेन। पण वर बापेन निस्ता राम राम केवो, तरी पण सलानी छवून लागच। पण हमारे जर याडी बापेन जर बोडी घरेर माई त्रास जर करती विये, हा। तो महाराज वो नरक भोगून लागच। वा, वा, वा। वाच रे, वाच, मन। हा, भजन बोलेर कन केरो। जेरे घरेम। असो, असो, ठीक छे। सेवालाल महाराज की जय। करन घर परिवार आछो चाय मामा। हा। घणो आछो चाय। कसे चाय? वा, वा, वा। हो। रामेरो परिवार र, दशरथेरो। हा। दशरथेरे घरेर माई चार बेटा। र, र, र। एक बेटी। प्रदीप मार संपू देऊ खरो। हाव नी। दशरथ राजान चार बेटा होते नी। वा, वा, वा। पण एक बेटी बी र वोन। हा। हा, चार बेटा, एक बेटी, चार बोडी। वा। एवढा परिवार। पण कसो परिवार र महाराज? देख, देख। कशी जठाई दरवाई र? र, र, र। अशी जठाई दरवाई र काई 6 महिना घर फोडेवाळी? कोनी, कोनी। हा, हा। हा। कशी चावच भेनोई? वा, वा, वा। हा। सासू बोडीरो प्रेम चावच कासे सासू। वा, वा, वा। बोडीरो प्रेम चावच कासो। सासू बोडीरो प्रेम चावच कासो। सासू बोडीरो प्रेम चावच कासो। वा, वा, वा। सासू काई काई सीता माता बोडी जासो सासू। अरे वा। काई काई सीता बोडी रे जासो। सासू बोडीरो प्रेम चावच कासो सासू। वा, वा। बोडीरो प्रेम चावच कासो। सासू बोडीरो प्रेम चावच कासो। वा, वा, वा। फुला सुगंध जोई झाडेन जासो फुला। हा। सुगंध जोई झाडेन जासो। सासू बोडीरो प्रेम चावच कासो सासू। वा भाई वा। बोडीरो प्रेम चावच कासो। सासू बोडीर प्रेम चावच कसो? हा। सासू कैकई। वा रे वा। अन बोडी सीता जसो। वा, वा, वा। कौशल्या दाखल कोनी। हा। अब नेमका देखेन लगो तो सीतार। हा। हो। उर्मिलार। वा, वा, वा। आणि हो। श्रुती आणि, हो, येनूर चारीर सासू, हो, तीन छ महाराज। चारीर सासू तीन। तीन छ। हानू जर देखेन लगे तो दशरथ राजान आजी मसत भली अस्तुरी छ, कती कती 7 क 7000 हानू छ। हा। छ नी? हो। पण ये तिन्ही मालकण र, पण जर आपणेच मालकेन वनवासेन काढच तर ओर सासू बोडी आदर करिये काई? हा, हा, करीन। रामायण माईती ऊ शिकणू बोडी। हा। जे कैकेयी वनवासेन काढी, ओच सासूरो आदर। वा, वा। कैकेयी हाई सीता करती ती महाराज, करा ना। वा। कसो चावच, जसो झाडे मायरो फूल, फुले, हो, फुले मायरो सुगंध। सुगंध। फूल आणि सुगंध, हा, तो एकत्र रच। वा, वा। तू सासुरोन बोडीरो विचार एकत्र चावच। हा, वा, हा, वा। करा ना? हा। अत्राच नव महाराज। काय? सासू बोडीरो प्रेम चावच कासो, सासू बोडीरो प्रेम चावच कासो। सासू बोडीरो प्रेम चावच कासो, सासू। अरे बाबा। बोडीरो प्रेम चावच कासो। हा। पग आंग पाच चाल रोज रोज जसो पग। बोल, बोल। चाल आंग पाच रोज रोज जसो। सासू बोडीरो प्रेम चावच कासो, सासू। हा। बोडीरो प्रेम चावच कासो। हा। हा, महाराज। वा, वा, वा। सासू बोडीरो प्रेम असो चावच। कसो? सासू मुक्ता याडी साम का जसो, सासू। बोल, बोल। मुक्ता, सासू मुक्ता याडी साम का जसो। सासू बोडीरो प्रेम चावच कासो, सासू बोडीरो प्रेम चावच कासो। म आंग आंग चालो, तम लार लार चालणू, म आंग आंग चालणू, तम लार लार चालणू। महाराज, तार तास जरा वळसळ तर खरीच कर, हम पेल तास पकडी देचा। मग वळच कोनी वेळ द्याळा, तम फक्त थांबन रो, तम गडबड मत करते जा। दुसरी हम काढाचा बरोबर। हा। महाराज, हा। कसो प्रेम चावच केला, आपण चालाचा नी हानू। हाव नी, हाव नी। हानू, हानू चालाचा नी। चालाचा, चालाचा। एक पग आंग, एक पग लार। हा। चालाचा नी? चालाचा। अभी जमणो पग मार आंग चलेगो। हा। ई पग घणो समजदार, पण ई थांब जावच नी, वोर आंग चल जाव। हा, हा। जावच नी? जावच। पण ई जर थांबगो तो पण ई वोर आंग निकळ जावच। निकळ जावच। हानू चावच मामसी, हा, मामी घरे माई। मान सन्मान। सासू बोल दिनी कतो बोडी गच्च बेसणू, बोडी बोल दिनी कतो सासू गच्च बेसणू। हा। हो, कोनी काई ठीक ठाक प्रवास होच कोनी मा लक्ष्मण? वा, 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 ये काय हासे सारू केरोच काय तमेन? कोनी, कोनी, कोनी। कोनी, ये पगे दाखल प्रवास सासू बोडीरो घरेम चावच। चावच, चावच। हा, म बोलू जुजू बोलणू, म बोलू जुजू। हा, बोलाचा नी तू बोल। हा, तमेन कोनी केरो, म सासू बोडीन केरो छो। हाव। हानू जर बोली कतो पछ कजा वेनी वेळा लागेनी। वा, वा। हा, हाव। करतानी काय के लाग महाराज? क, क। हा, अत्राच नव। काय? सासू बोडीरो प्रेम चावच कासो, सासू। वा, वा, वा। बोडीरो प्रेम चावच कासो। सासू बोडीरो प्रेम चावच कासो, सासू। हाव, हाव। बोडीरो प्रेम चावच कासो। श्वास छोडणू रोज रोज देखवासो, श्वास छोडणू लेणू रोज रोज जासो। सासू बोडीरो प्रेम चावच कासो, सासू बोडीरो प्रेम चावच कासो। वा। घरे माई रे प्रेम चावच कासो ये। बोल, बोल। घरे मा प्रेम चावच कासो। सासू बोडीरो प्रेम चावच कासो, सासू। वा, वा, वा। बोडीरो प्रेम चावच कासो। आणि जे घरेरे माई हानू चालच भेना। हा। हा। हाव। श्वास। वा, वा, वा। नाकेर श्वास मामा। हाव। हा, लेरो, छोडेरो। हा। लेरो, छोडेरो। वा, वा, वा। कराई, कराई जर बोडी बोल दिनी तो सासू सामळ लेरो। हा, वा। छोड देरो। उ जर छोड दिनी। हा। सासू जर छोड दिनी श्वास। वा। बोडी ले लेरो। हा, हा। छोड पकड रज नाही बचच। शाबास। निस्ता श्वास छोड दिने, पुन्हा न लिदे तोही मर जावच। हा। हा। आणि जर श्वास आतो जातो चालू जर हानु वेनी घरेरे माई ये वार। हावनी। वतेरो आनंद केरो छु। वा। राजू केरो सुख समाधान अमृत जसो राजू। वा, वा, वा। केरो सुख समाधान अमृत जसो। सासू बोडीरो प्रेम जावा जगाजो, सासू बोडीरो प्रेम जावा जगाजो। हा, आपणे घरेन असे वळण जर विये, असो जर महाराज, हा, घरे माई रोज जर आपणो शिक्षण विये, प्रवचन विये, येर नाव प्रवचन। हावनी, हावनी। श्वासे दाखल घरे माई रेयचा। वा, वा, वा। हा। हा। जर परभातीन सासू रिसागी तो बोडी बोल लेयचा। हा। मनाताणी बाटी काय, खो मामी, खो। खो, खो। चालतो रोज घर छ। हावनी। घर गाडा छ। हाव, हाव। हणी हणी लागती रच। हाव, हाव। एखादी मात्र निकळणू मुंडे माईती। हा, हा, निकळे। आणि जे घरे माई निकळतो विय। हा। घर छेनी मंदिर छ महाराज। वा रे वा। हा। हा। अरे जर माडी बांधते विये, बंगला बांधते विये, सिलापेर बांधते विये, न वो घरेम जर याडी बापेर जर सोई न विये, तो? वोती बंगला तटीरो घर आछो। शाबास। मामा तम वदन केते वात, घणो वात। हा, हा। अन जर तटीरो घर विय, हा, वो घरे माई जर याडी बापेर सेवा विय, तो सात मजलार माडा माई, माहीच नी? हा। बंगला। वसो बंगला दखावचू, तटीरो घर। वा, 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 वा। तटीरो घर आवडा बंगला दखावच। हा, वा। हा। हावनी। पण कसो घर चावचून काय केला? कसो देख। भजन बोलो करतानी केव करतानी बोल दूचू धावते वगैरे माई। हा। हा। जेर घर माई सुखी छ बाप याडी। वा, वा, वा। वोरो झुपडा दखावे सिलाप माडी। जेर घर माई सुखी छ बाप याडी, वोरो झुपडा दखावे सिलाप माडी। जेर घर माई सुखी छ बाप याडी, वोरो झुपडा दखावे सिलाप माडी। ए, जे घरे माई सुखी छ बाप याडी, वोरो झुपडा दखावे सिलाप माडी। जेर घरे माई सुखी छ बाप याडी, वोरो झुपडा दखावे सिलाप माडी। जेर घरम सुखी छ बाप याडी। हाव। वर झुपडा दखावच हो। सिलाप माडी। सिलाप माडी। वा, वा। महाराज, आवडा महाराज। हा। ये घरे माई याडी बापेन किंमत छ। छ, छ, छ। जेर घर याडी बाप रच आनंद मा। वा भाई, वा भाई, वा। वोरो घर दखावच तीरथ धामे मा। बोल, बोल। धन केणु वो घरे मा बेटा बोडी। वोरो झुपडा दखावे सिलाप माडी। घरे माई सुखी छ बाप याडी, वोरो झुपडा दखावे सिलाप माडी। आनंद आनंद छ महाराज। जेर घर याडी बाप आनंदरे माई रच, वोरो घर महाराज। हा। तीर्थेरे माई। वा, वा। एक धामे प्रमाण छ महाराज। हा। करताणी कच महाराज, राज नव। वा। काई केरा याडी बाप कर रे मजुरिया। बोल, बोल। बेटा बोडी घर माई खाव शिरा पुरी। हा। मेलो लखताणी वतनेर वेळ घडी। वोरो झुपडा दखावे सिलाप माडी। जेर घर माई सुखी छ बाप याडी, वोरो झुपडा दखावे सिलाप माडी। हा। जेर घर याडी बाप आनंदेम रच। हावनी। मंदिर छ महाराज हाव घर। छ, छ, छ। काई केर याडी बाप कर रे मजुरी। हावा। बेटा बोडी घरे माई खाव शिरा पुरी। वा, वा, वा। बाप अलग खातो विय। हा। याडी अलग खाती विय। हावनी। बोडी बेटा जर वनूर तमाशा देखते विय। विय तो। याडीर आखीती दखायनी। हा। तवा दखायनी मामा। वा, वा, वा। वो तवा पर्या। हा। बाटी नाखेर छ। वा। जना डोकरा कछ। काय, काय? सोयती बाटी नाखेस तवा पर्या, हाते चटाको लाग जाय। हा। तवा पर्या सोयती बाटी नाक। वा, वा। हाते पर्या चटाको लाग जाय। लाग जाय। एवढती बोडी कोपरा माईती टकटक देखच। हा। नरकेन कोनी जाव मामा? हा, जावच। जरूर। बाटी फेरते बरोबर महाराज। हा। बाटी फेरते बरोबर। वा, वा, वा। याडीरो हात वो तवा पर्या पडगो। हा। चरचर हात बळगो महाराज। बळच। याडी आत्मा काई केती बी? काई केती बी? तारे सारू बेटा हातेर पाळणो किदी रे। हाव नी। अन तू आज मारे करता। हा। मार हातेन चटाको पडच तरी बाटी देस नी। वा, वा, वा। याडी बाप बेटान द्रास देनी। हा, हा, देनी। पण मामा लागे शिवाय रेनी। रेनी, रेनी। जेरे घरे माई सुखी छ बाप याडी, ओ जुबाडाची जाव शिला बमारी। जेरे घरे माई सुखी छ बाप याडी, ओ जुबाडाची जाव शिला बमारी। चार दन बोडी पचावे वाळ सासू। वा। बोडी मस्त दन रेनी मामा। हावा। एक दन how body सासू वे जावच। वा, वा, वा। चार दन बोडी पचावे वाळ सासू। बोल भाई बोल। आत वत रोईस, आखी मा आहे आसू। हा, हा, हा। ऊच पटरी ऊचेती रेलगाडी। ओरो जुबाडाची जाव शिला बमारी। जेरे घरे माई सुखी छ बाप याडी, ओरो जुबाडाची जाव शिला बमारी। हा। घटी माई रोरी। हावा। घटी माई रोरी जन छादळा माई हासरी। वा, वा, वा। काई चुरो चार बेरी छे करा। हावा। हो, मारकन जर बेठी रेती तो कशेन तारा वाटो वाटो वेतो। कशेन वेतो। काई तार दळ्या दचको वेगो ए, मारकन का कोनी बेठी। हावनी। हनु केरीन हासरी। नरेंद्र। वा, वा। गच बेस। घटी माईन आटो बारा पडो जना। हावा, हावा। लगी। हनु हासरी। हावा। गच बेस तो जो। हावा, हावा। हा, गच बेसणू मनख्या। हा, लगीन जारोच करन पुछरोच, काई कोनी केरो। मनख्या चोरी करेर छनी। हावनी। चोरी जर करेर बी है। हाव। तो घर मालकेन केरो काई? काई, काई? भाऊ। हो। उठ, म तार घर चलावू छु। हा। तुला कशेन बळद छोडेन। वा, वा, वा। बेटो छी काई? हा। छोडी दिये काई मारा? हा, हा। वो वाटेन कोनी जाळो म, काई केरतो भजन? हा। हा, पण छादळा मारीन कळरो कोनी, मै दर्शक वेळा ना। वा, वा। मारो आटो व्याळोच। व्याळोच, व्याळो। बोडीन वाटच क म सासू व्याळ छु, पण मार सासू अतरा मारे दैन कोनी पड्याळ काई। हा। डबल पडेवाळ छ मासी आहे। वा, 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 वा। डबल। पडच, वोती तार सासू ससरेर सेवा कर। कर। भगवान तार सेवा करेन नस लगाडी महाराज। हावा। करा ना। अतराच नव महाराज। काय, काय? जेरे घरे माई सुखी छ। घरे माई सुखी छ। ए, घरे माई सेवा कर जेर बेटा बोडिया। वा। घर माई सेवा कर जेर बेटा बोडी। हा। पत्रिका लखेर गरज छेनी। छेनी। केनी केर गरज छेनी। छेनी, छेनी। म मार सासू ससरेर सेवा कररी करतानी। हावा, हावा। कच मत तू गच बेस। वा, वा, वा। महाराज। हावा। ए, घरे माई सेवा जेरा कर बेटा बोडिया। बोल, बोल। कीर्तीर सुगंध वडच चारी वडी। बोल भाई। राजू केरो सुगंध बोला, राजू केरो सादरो साद राव पीढी। वरो जुबाडाची जाव शिला बमारी। जेर घर माई सुखी छ। बाप याडी, वरो जुबाडाची जाव शिला बमारी। हो। महाराज बोलता बोलता, हो, मार वेळ वेगी। हा, वेगी। वेगी नी वेळ? हा नी। हो। तो जदा बोल दिनो, वर बदलेर माई माफी मांगू छु। आणि मारो कार्यक्रम मारे पुरता मातच थांबू छु। जय सेवालाल। जय सेवा। जय सेवा।